जी तो नमस्कार दोस्त लोग भाई लोग। आज हम चाह सोचतनी कि भोजपुरी में तारा लोगन से बात करी। हमरा कहे के ई बा कि हमार चैनल जौन बावे एक साथ एकरा के तू लोग चैनल के सब्सक्राइब कर लो। ठीक बा, ताकि ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करब लो तो मान देनी कि हमरो कुछ चैनलवा ग्रोथ हो जाई। अब हम बात करें भोजपुरी सिंगर सन पर। एगो हम बात बता देवे के चाहतनी भाई लोग तारा लोग के। हाँ तो लेकिन माने के पड़ी बाड़ा सन भाई, भोजपुरियों में छूतहर सब ना होला। इतना छूतहर बाड़ा सन कि ऊ ना मनी हंस रे भाई। एकनी सके आके चैनल पर पॉडकास्ट में इतना शिकायत करत तारी सन, इतना सब कुछ करत तारी सन, ओकरा बादो ई ओकनी के साथे काम करत तारसन। तू ही लो बताव लो भाई, कि ई ठीक बा कि बेठीक बा। अगर तहनी सन के इज्जती रहत सन तो मान तनी कि जे शिकायत क देला गांव में ओकरा घर से बोला चाली छूट जाला। लेकिन एकनी सके तो एके थरिया में खा तारसन, एके थरिया में एके घर में सुत तारसन। आ झूठो खनी पब्लिक के बुर्बक बनैले बाड़ा सन का, कि बड़ा गैदरिंग बा। ई कंट्रोवर्सी क के आपन व्यू बढ़ावत तारसन। ए भाई तू लो एकनी के फेर में मत पड़लो भाई। अब हमार सोचतनी कि हमारा वीडियो भोजपुरिये में बनो, हिंदी में मत बनो। काहे कि हमरा तभी चैनल के ग्रोथ करे के बा। चैनलवा ग्रोथ हो जाई तो तनी मुनी जवाब सब कर दियाई तो बहुत बढ़िया से। लेकिन मर्दे तू लो ध्याने नहीं खलो देत। ठीक बा, ध्यान तनी दे देत लो तब नु सवाल जवाब ओकनी के लथराई। अब बतावो लोगन हम नाम लेके बात करी कि ना करी। लेकिन हम सोचतनी कि नाम लेके बात होई तो ठीके रही। तुहू तो जनबो लोनु भाई कि हाँ के ऐसन आदमी बा। अब चलो हम बता देवे के चाहतनी कि मान लो सपोज डेट में खेसारिये बाड़न, डिम्पल सिंह ऑयली इतना बात सब यूट्यूब पर कहली, सुनैली, अपन दुख दर्द शिकायत कैली हैं। लेकिन फेरू उनकरा साथे नया गाना रिलीज हो गईल भाई। तू ही लो बतावल एक डरार पर रहे वाला आदमी बा कोई एक डरार पर रहे वाला नइखे। हमरा नइखे लागत कि एक डरार के ही बाड़ा सन। गांव जवार में भाई एगो डरार लाग जाला नु खेत के पटीदार के, तो वही डरार पर से लोग आपन बोएला, उ आपन बोइहन, उ आपन बोइहन। लेकिन ई आपन नइखा सब बोवत। ठीक बा, ई दोसरा के देखा के आपस में खेत मिला लेता रसन। तो तू लोग कनिए के भाई बात सुनो तारा लोग, अब कनिए सके तू लोग चैनल के, कनिए सके तू लोग गाना सुन के तू लोग ओकनी के व्यू बढ़ावत तारा लोग। आज हम सुननी हो गाना, देखनी हो। खैर हमरा चैनलवा पर तो हमहू डलनी हो, डाल के कहनी है कि ओकरा बाद हम वीडियो बनाई। अभी तो हमारा लगे सारा व्यवस्था नइखे कि बढ़िया से आदमी वीडियो बनावे। आदमी के तनी मुनी चैनल ग्रोथ हो जाई भाई तो सही कहतनी। ये लोग के देखाएम कि होला का कंट्रोवर्सी या का होला ज्ञान के बात। ज्ञान में तो भगवान कमी नइखन देले, लेकिन हमारा एकनी के देख के बड़ा दुख लागत है भाई। कि ओकर शिकायत ऊ करता, ओकरा के ऊ गरियावता, ओकरा के ऊ गरियावता। ये आपस में एकदम मिल जाता रसन। भाग्य मर्दे तू नहीं लोगन, तू लोग कनिए के फेर में बाड़ा लोगन, अपना अपना फेर में रहलो मर्दे, बढ़िया चीज देखलो। हमनी सके तो मान देनी कि बतिया बोली आदमी तो भाई तोहरा लोग के लागी कि सरवा ई व्यू खातिर बोलता।
ना भाई, व्यू खातिर नहीं की बोलत। जहाँ हमनी के बानी सन वहाँ कमा तनी सा ठीक ठाक बानी सन, दाल रोटी नमक तेल चल जाता, ठीक बा। लेकिन भाई हो, ई बहुत दोगला बाड़ा सन आ दोगली बाड़ी सन। एकनी सके तू लोग फेर में मत आवलो। देखत रहन एगो गाना रिलीज भइल बा, खजूर अभी बतिये बा। हैं, खजूर तो बतिया बा, लेकिन हमहू जानतानी कि तहनियों के ऊपर घेरले सरस्वतीये बा। कहल जाला नु गाँव में कि सरसाती कोई के घेर लेला नु तो नासे होला, ठीक बा। तो कहीं ना कहीं ई सब है आपन आपन दावे खेलत तारसन सब। आ देखियो बहुत जल्दी पवनो सिंह के गाना आई। पवनो सिंह के गाना जितना कंट्रोवर्सी भइल बा आ जितना शिकायत आ बड़ाई भइल बा, फिर वही लोग के साथे पवनो सिंह के गाना आई। ये लोग के का कहल जाओ, भोजपुरी के तो ई कचड़ा बना के रख देले बड़ा सन। आई हमरा बुझाता कि आवे वाला समय में आउरी कचड़ा बना दिया सन। जौन 2-4 गो वीडियो डालले बानी वो सब डिलीट कर देतनी, ठीक बा। सब डिलीट कर देतनी, एकनी सके कौनो सके वीडियो ना डलाई। अब अपना चैनल पर अपन बात रखल जाई आ चैनल ग्रोथ होई तो जंग ध्रुव राठी के तू तो न्यूज देखल रहनु भाई। जंग ध्रुव राठी अपना देश खातिर अपना समाज खातिर जंग मुद्दा उठावता भैया, वही में हमहू मुद्दा उठाई तारा लोग खातिर, ठीक बा। सेकेंड ध्रुव राठी ये चैनल के बनावे के बा, एक ध्रुव राठी बन जाए के बा, एक रवीश कुमार भी बन जाए के बा, ठीक बा। कुछ सच्चाई बा ये लोग में, ठीक बा। लेकिन हेग नहीं सके भोजपुरी में बतावा खजूर अभी बतिये बा। ई कौन गाना हो रे, खजूर अभी बतिये बा। गाना तनी बढ़िया से लिखसन, बढ़िया से गावसन कि गाना में लय हो। अब खाली मानतनी कि आचरा के कोर आ साड़ी के कोर आ बहत लोर, इहो सब कोई बसन। कुछ अच्छा गावसन, कुछ अच्छा बजावसन कि लोग के तनी सुनला के बाद आनंदी मिलो। गलती कहतनी भाई लोग, तुम लोग बतावलो। गलती कहत हो गई तो तू लोग बतावलो। लेकिन ना, हमरो खेसारियों के सब बात अच्छा नहीं खेल लागत भाई। तारा के आके उ शिकायत अगला आदमी कह के गई आ कि ना हमर टी-शर्ट उठा के वीडियो बना दिलन। तनी मुन देर खातिर लोग सुनले होई तो कितना बाउर लागल लोग के। हाँ, एगो अच्छा आदमी के हेंग। अब बताओ तारा के का अच्छा मानल जावे भाई तोहरो के, तू तो उहे बाड़ा, कोनो बात नहीं खे। तू जौन बुझाओ तो कर लो, तारा लो कबो कबो वीडियो बनत रही। अभी सेकेंड ध्रुव राठी चैनल बने जा रहल बिया। चैनल के नाम हमारे जानते रहन कितना खतरनाक रखल गइल बा, कितना अच्छा से बड़ी सोच समझ के बहुत कुछ कह के रखल गइल बा चैनल के नाम, एक साथ किनाऊ के मतलब एक साथ सोचना समझना बूझना चलना, ये सब होता है। सोच समझ बूझ सज के चले के बाद, लेकिन ये सब व्यक्ति बूझ सूझ के चले वाला नहीं छन। ये व्यक्ति सबके खाली व्यू चाहिए, एकनी से कुछ हो जाओ उससे मतलब नहीं है। एकनी से सब एक बार से नहीं भाई, एकनी के चक्कर में तू लोग मत आवलो। युवा शक्ति नौका लोग तनी अच्छा सुनलो, अच्छा गावलो, ठीक बा। ऐसे अच्छा सुनबलो न तो अच्छा ज्ञान होई, ठीक बा। तो हम ये कहम कि तू लोग अच्छा सुनलो, अच्छा गावलो, अच्छा देखलो। देखले से ही नजरिया बदलेला आ सुनले से ही कान बिगड़ेला। अच्छा देखबलो तो अच्छा नजरिया रही, बुरा सुनबलो तो बुरा नजरिया रही। तो यही से कहतनी कि अच्छा सोचलो, अच्छा बुझलो, अच्छा से चललो। यही से हमारा चैनल के नाम बावे एक साथ केनाऊ।
कि एकर मतलब कि एक साथ सबकरा सोच समझ के बूझ के चले के बा। तो बस हमार वीडियो इतना ही देर तक ले रही जाए 10 मिनट के। हमारा चैनल के तू लोग सब्सक्राइब कर लो और इस चैनलवा के तनी आगे बढ़ावा लो भाई। आ बढ़ा के ओकरा बाद तनी एक साथ चलल जाओ हमनी के राजनीतिक मंच से धैले हई, भोजपुरी मंच से धैले, तनी पुष्पा 2 से धैले, सब पर चलल जाई आस्ते आस्ते बारी बारी से चल जाई। हम तो सोचनी है कि अब लाइव लंबा लाइव बोली रील्स बना रील्स वीडियो डाल के कोनो फायदा नहीं है। मिले के हुई तो यही पर व्यू मिली, चैनल ग्रोथ होई, ना होई तो कोनो बात नहीं है। चलो लोगन यहाँ से हम अपन बात के ख़त्म करतनी। बाकी भाई तारा लोग के सोच विचार का चाहता लोग का नहीं खलो चाहत। ये देश के पब्लिके नु भगवान बा, महान शक्ति तो पब्लिके बा। पब्लिक जकरा के चाहेला ओकरा के उठावेला, जकरा के चाहेला ओकरा के गिरावेला। ठीक बा भाई, चलो नमस्कार।